शाह लतीफ़ पब्लिक स्कूल ऐं मयारी तइलीम जो मुक़ाबिलो। शाह लतीफ़ पब्लिक स्कूल ज़िले बदीन जे तइलीमी मैदान में हमेशा पंहिंजो ख़िदमतूं सरअंजाम ॾियण में सरखुरू रही है। अहिड़ी तरह साल 2010 जे 9th क्लास जे नतीजनि में शाह लतीफ़ पब्लिक स्कूल जे शागिर्दा सहरिश नाज़ 88% मार्कूं हासिल करे ज़िले बदीन में पहिरीं पोज़ीशन हासिल कई, जॾहिं त सोनिया चांडियो 87% मार्कूं हासिल करे ज़िले बदीन में ॿी पोज़ीशन हासिल कई ऐं मक़सूदा जूनेजो 85% मार्कूं हासिल करे शाह लतीफ़ पब्लिक स्कूल में टी पोज़ीशन हासिल करण में कामयाब थी। शाह लतीफ़ पब्लिक स्कूल ज़िले बदीन जे तइलीमी तोड़े समाजी ख़िदमतनि में हमेशा पाण खे अॻियां रखियो आहे। शाह लतीफ़ पब्लिक स्कूल जी इंतिज़ामिया पंहिंजे होनहार शागिर्दनि जी महिनत ऐं सचाई ते फ़ख्र करे थी। अहिड़ी तरह इंतिज़ामिया शागिर्दनि जी हिम्मत अफ़ज़ाई लाइ हिकु रोज़ा एवॉर्ड सेरेमनी जो प्रोग्राम रखियो, जंहिंमें महिमान ख़ासि सर इब्राहिम सुमरो, एज़ाज़ी मेहमान मुजाहिद हुसैन ख्वाजा, वाइस चेयरमैन शाह लतीफ़ पब्लिक स्कूल अब्दुल मालिक बुहड़, अली हसन अंसारी, GMTV, सर अयाज़ दानिश, प्रिंसिपल शाह लतीफ़ पब्लिक स्कूल, सर ख़ादिम टालपुर, चेयरमैन शाह लतीफ़ पब्लिक स्कूल ऐं शागिर्दनि जे मोअज़्ज़ज़ वालिदीन पिण शिरकत कई। Now I invite for delivering his speech honorable guest Sir Ali Hassan Ansari. Please clapping for Sir Ali Hassan Ansari. सभ खां पहिरीं शाह लतीफ़ पब्लिक स्कूल बदीन जे मैनेजमेंट जूं खे ऐं वाक़ई मुबारकबाद पेश कंदुसि जिन अहिड़ो प्रोग्राम रखियो ऐं उन खां अलावा जेके असांजा मोअज़्ज़ज़ महिमान आहिनि, साईं ख़ादिम साहिबु, साईं बाबू साहिबु, साईं अयाज़ साहिबु, साईं इब्राहिम साहिबु, साईं ख्वाजा साहिबु ऐं सभिनी जा नाला मूंखे कोन था अचनि, पर सभिनी जी साईं अली साहिबु या मैनेजमेंट जेका बि आहे ओवरऑल उन सभिनी जो शुक्रगुज़ार आहियां जिन्हनि असांखे हिकिड़ो मौक़ो बि ॾिनो। ऐं वाक़ई इहा हक़ीक़ी ॻाल्हि आहे त असांजे तइलीमी मैदान में हर साल हाणे उहो दौरु कोन रहियो आहे जॾहिं असांजे सीटनि तां ॿाहिरि जे डिस्ट्रिक्ट जा माण्हू अची करे कूड़ा डोमिसाइल जे ज़रिए सिलेक्शन कराए वेंदा हुआ, लम्स जूं या यूनिवर्सिटी जूं सीटूं वेंदियूं हुयूं, पर अॼु जे कॉम्पिटिशन जे दौर में असांजो तइलीमी जेको मैदान आहे उनमें असांजा शागिर्द अॻियां अची विया आहिनि ऐं उनमें असांजे जेके बि सीनियर टीचर आहिनि उन्हनि जो हिकिड़ो वॾो महिनत आहे, उन्हनि जो हिकिड़ो वॾो इहो पोरियो आहे जिन्हनि अहिड़ा शागिर्द पैदा कया ऐं जो अॼु उहे शागिर्द असांजे पंहिंजो राइट्स, असांजे डिस्ट्रिक्ट जो जेको राइट्स हो उन ते पूरो लहनि पिया ऐं उनखां पोइ ऐं उन्हनि पेरेंट्स जेके हिते मौजूदु आहिनि इन अदी सहरिश नाज़ जा या अदी सोनिया आहे या ॿियूं जेकी बेबियूं आहिनि जिन्हनि पोज़ीशन खई आहे उन्हनि जे पेरेंट्स खे ऐं अदी जे खे ख़ुदि खे तमामु घणी दिलि या गहराइनि सां मुबारकबाद पेश करियां थो, जंहिं महिनत करे पंहिंजे स्कूल जो, पंहिंजे शहर जो नालो रोशन कयो। महिरबानी।